कब्जी करते हो भैया? बिस्कुट खा रही हो, कौची करबो, दूसरा कोई उपाय हो? अब हमरो खिलाओ ना। चूर बचल उलेम ही। लावा जरी सुंदर। मर्दे बड़ा मुसीबत होइल हो। जरी सुन आओ लावा। ए अरे थोड़ा सा लावा ना। ए? अरे सब खाला बिस्कुट चूरो ना दवा। बोला कौची मुसीबत हलो? यही सब मुसीबत होइल हो। खाए लेना पिए लेना कुछ व्यवस्था और लो बिस्कुट और चूर खा के जिंदा रहियो, बचबो कि ना लॉकडाउन तक राम जाने। पता ना मगधी बॉज के सब अनाथे ना हो जाथन कहीं। ना मगधी हुआ के तो नाथ ना होबा, लेकिन लॉकडाउन के ना भरोसा हमरा, बचवा के जिंदा रहबा तो। तू ही मर्दे चकवे पर चल जीते हैं अपन ट्रॉलिया के बैठ के घरे। ये क्या बोल रहे हैं आप? कहाँ कहीं तू पहुंचती है तो तोरा देखा देखी हमहू अपन ट्रॉली का चक्का पे बैठ के निकल जेती है। कथनी और करनी में ढेर अंतर हो गया। ट्रॉली पे बैठ के ही चल जाबे। देखली है एगो के ले जा रहे ट्रॉलिया बिठा के वीडियोवा में। मजबूरी के नाम तो नाम उसी न कराऊं। तो उसी तोरो बिठा के हम खींचती वाला आधा दूर आधा तू हमरा खींचता ही कैसे जीवे करे रे, कोई व्यवस्था ना बुझा रलो है। अरे हाँ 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 एगो चीज याद आइलो। कौची? ट्विटर चलावा? हाँ चलावा ये। के गियर होवे ओरा में? बुढ़वा के सोच रहे ट्विटर में गियर होवे रे, गाड़ी है। अच्छा। और अपन ट्वीट कर। और अपन ट्वीट कर, सोनू सूद के टैग कर। हम बोल लिखिए मगदी बॉज के घरे पहुंचे के बड़ा मुसीबत में है, रूम के रेंट न दिलिए हमारे दे घरवा से निकाल देते कुछ दिन में। कौन जी भाई टैग कर, टैग कर वो पहुंचा देते। मर्द बड़का बड़का मंत्री नेता सबके मुंह लजा दल के है, ऐसा ऐसा काम कल के है, बड़का बड़का स्टार के मुंह लजा गए है। बताई तो ओकरा विलेन बना दे है, वो तो हीरो है, विलेन कैसे तू बना दे रे? अच्छा तू बताओ, सलमान खान लंबा कि सोनू सूद लंबा? सोनू सूद। तो सलमान खान दबंग कैसे हो गए रे? शाहिद कपूर के नाम जाना ही? हाँ। तो शाहिद कपूर लंबा कि सोनू सूद लंबा? सोनू सूद। एक्टिंग खराब करे है सोनू सूद ना। तो ओकरा कैसे बना दिल के हीरो शाहिद कपूर के राजकुमार में? ई सब ई सब ई सब गलती हो रहा है, ई सब देश के नाजायजी है। अरे टैलेंट के मिलना चाहिए मौका, जे, जे, जे असली हकदार हीरो के ओरा हीरो बने मी तू। मुंह को जी कर रहा है तू। और ये सब नेता सब के ये सब लक्षण खराब है। का तो हमरा से ना हो रहा है, इससे ना हो रहा है, उससे ना हो रहा है। वो आदमी खड़ा करके इतना आदमी के घरे भेजा दिल के। बताई तो सोनू सूद भगवान है, भगवान है, भगवान है सोनू सूद। और कुछ चीज है ना? त इतना बढ़िया काम कैल के हमरा तो मियाज गदगद होइल हो। लेकिन ट्वीट कर कहीं हमनियों के व्यवस्था करल तो हमनियों घरे पहुंच जाम। कहीं हल कि हमनी हमनियों मजदूर ही आई, मजदूरी करे ही, जा ही ऑफिस में, आवे ही ऑफिस में, लिखा ही लिखे वाला मजदूरी करे ही आई। वही वही बहाने बात कर ले भाई। अच्छा। एक आध मगदी फिल्म में हीरो ले ले ओरा। हाँ। है ना? हाँ तो सही बात। तो ट्वीट कर, सही बात कुछ कहले हैं, जल्दी कर ट्वीट ना। हाँ हम घंटा ट्वीट करबो। घंटा ना ट्वीट करे के है, घरे जाएला है वो ट्वीट करी। घरे जाएला ट्वीट करिए। हाँ। पिछला 4 मिनट से बैठा कर खाली सोनू सूद सोनू सूद सोनू सूद सोनू सूद। कौची सोनू सूद? सोनू सूद तोरा लगी गुड होता, सोनू सूद हमारे लगी गुड ना हो। कह रे कौन साला हमर जकरा पर क्रश हलै आज ओकर क्रश सोनू सूद हो गेलै। साला जकरा लगी हम जी जान से प्यार करा ली, 3 साल से लगल हली, I love you I love you बोला ली, उ लगल के सोनू सूद is my crush. ये लड़की यार बर्बाद कर देते फिर लड़की के। साला सोनू सूद के बस के नीचे जाके हम क्रश हो जेबै, साला उतना लोग के क्रश हो गेलै। सुन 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 देखी सोनू सूद कितना के जर्नी करवा दल के घरे पहुंचा दल के, तो तू कल तोरा जर्नी काला बार रहलो है हैं? जर्नी लगी बढ़ते है कि हम जेकरा से प्यार करली ओकर उ क्रश हो गेलै। आज पूरा इंडिया के क्रश है सोनू सूद। तो तू करे ऐसन कुछ काम? हम करबे करब। देखिए हम एगो बस चलेबो, एगो ना 10 गो बस चलेबो, सबके क्रश होबे हम। घर चल रहलो है हैं, बस चलेमी का चूर खा के रह रहा है चूर, ए चूरो के ना हो रोजी बस चलेथिन क्रश होथिन। मुंह देखला है मुंह बस चलेथिन। मगधी बॉय से बड़ी रुपया और ले रे। एक तो इसी लॉकडाउन में सबके नौकरी छीन गलो, कुछ न खाए खाए के न पिए के, जे बचल हो पहले के पैसा और से कैसे जिंदा रहे जो कुछ दिन निकाल। तू ट्रेन के जनरल के टिकट हम सोचली हल कि कटा लेम, टीटी के 10-20 दे के निकाल जीवे, तो पता चलो जनरल के टिकट पता ना कट रहा हो कि ना कट रहा हो, हमें जाने खाली IRCTC के वेबसाइट से बुक होगा। तो मगधी बॉय से पैसा आते हो कि नहीं तो तू हमरा कहले बोलो, इनखरा ना बोलो दी देखा तुम रोज उनका कुछ बोलिए यही तो तुम सब देवे वाला तुम। तो ई बेचारा कौची करथिन, देखबे न करथिन, हौसले न देथिन कि रुपया देथिन ई सब। देखाथिन शेयर करबे न करथिन, कौची करमहु फिर? और हमरा पर तू गुस्सा उतारबा कि घर चलावे ला पैसा ना हो, घरे कैसे जाए मैं, आईआरसीटी से बुक होते हो। अरे तो तू ही ना बस चला रहा है, कितनो पैसा देथिन तो तू बस चला दे मेरा, तू हीरो हो रही है। बात चलावे ले हम बात कर ले जोश जोश में, जोश जोश में लड़की के चक्कर छोड़ दे, लड़की के चक्कर में तू बर्बाद हो रहा है। का तोरा टेंशन और लो गुस्सा और लो है, अभी टेंशन गुस्सा के कम करके रख, अभी रहे के हो ढेर दिन, अभी लॉकडाउन खुल रहा है न उपाय हो जाए जाए के न कैसू करके खा पी के भूंजा उंजा कैसू जिंदा रहना है, समझ रही है? नहीं तो बेचारा फिर मगधी बोर्ड पे वीडियो क्या बनाती रे ऊ अच्छा या जट मिस्टर पासी किधर है, विया स्नो कर रहा है। अच्छा सुन सुन तो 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 हम ऐसू कर दहियो सॉल्यूशन, करसवा के नंबरवा देना हमरा। तोरा पिछला बार दुगो के नंबर दे लियो हम, अब दोनों का हमारा भाभी बोले पड़ा है। अरे तो पगला तो वो तो रिहर्सल करवा रही है रे। रिहर्सल ना तो बड़ी एक नंबर का पोटना हो, क्रश का नंबर ले लेते हैं, फिर उसके बाद 2 महीने बाद भाभी बोलने पड़ता है उसको। ना ना ऐसा कुछ बात ना नहीं, हटिए वो सब नहीं चलेगा। देना नंबर वा, नंबर ना देबो हम। अदला ही ना रे। तू बैठ के खा अपन बिस्कुट और एकरा में धर के खा, हम जाइयो। नंबर देना रे। ना जा तू।